वा शेर आळी बात है। शेर कोई भाकर माथूं नीचो आवतो। अरे। भाटे री आखड़ आई। खमा। शेर पड़तो ही धकले पगों भाग गयो। अरे। 3 दिन शेर हागे जगह पड़ियो रह्यो। हाँ। सिंह रे आकड़ी वे। अरे। मरियोड़े जीव रो शेर कदी भक्षण करे नी। बीजे री शिकार कियोड़ी रे शेर कदी मुंडो दे नी। साधु और सिंह रो एक ही मतो वे। अरे। के साधु सिंह का एक मता, पर मार्यो नहीं खाय। खाय। अरे भाव घटा मुर्दा भया, उण घर संत नहीं जाय। 3 दिन शेर हागे जगह बैठो रह्यो। अरे। शेर रे भूखो मरते रा पाड़ा भेळा वे। अरे। शेर देखी रे भागोड़े ने कोई जीव पकड़ावे नी। अन कहीं न कहीं उपाय करणो पड़ी। पड़ी। शेर होयो बैठो। हाँ। कने पड़िया सींतरा। खमा। पगों रे पलेटिया। अरे। भागोड़े आदमी रे प्लास्टर कीर करे? हाँ। पाटा बांधन बटटर होर शेर होयो बैठो। अरे। फूंक देन धके पग दे। धरे। फूंक देन धके पग धरे। अरे। होळे होळे 1 किलोमीटर गयो। खमा। गूंदे रे झाड़ माथे बोंदरो गूंदा खावतो। अरे। बोंदरे के रे कोई साधु आवे है, कोई पाखंडी आवे है। हाँ। नेड़ो आवे तेने पूछ लो। पूछो, गूंदे रे झाड़ नीचे गयो। अरे। बोंदरे पूछी, आओ थे कई अखाड़े रा? हाँ। कई मठ रा? अरे। कई संप्रदाय रा संत हो? हाँ। अन यूं फूंको दे दे पग कीकर धरो? हाँ। अन पगों रे पाटा कीकर बांधिया है? जणो वो के शेर। हाँ। किन्ने? बोंदरे ने। बोंदरे ने के मैं हूँ संत परमार्थी, जोणे मोरो जीव। जीव। है, मैं हूँ संत परमार्थी, जोणे मोरो जीव। अरे। अरे फूंक देन पग यों धरो, मर जाई थारे जैड़ा बापड़ा जीव। ए बोंदरा, मैं तो परमार्थी संत हूँ। हाँ। फूंको यों दो। अरे। कीड़ी मकोड़ी आवे तो फूंक देने उड़ जावे। पाप नी वे। हाँ। अन पगों रे कपड़े रा पाटा इण वास्ते बांधिया। अरे। थारे जैड़ो मोटो जीव कदी पगों नीचे आ जावे। हाँ। तो कपड़े रा पाटा बांधियोड़ा उण जीव रे लागे नी। ओ हो हो हो, बोंदरी के रे एड़ा संत है। हाँ। नीसा परा उतरो। अरे। चार परकमा परी लगाओ। हाँ। चरणों में शीश परो नमावो। अरे। तो सीधा अमरापुर में जावो। बोंदरो झाड़ के माथूं आयो नीचो। अरे। शेर ओंखों मीसन बह गयो। खमा। एक परकमा तो बोंदरे असला जी थेट आगे हूँ लगाई। हाँ। के कणो बेटो धोखो ही नी वे। अरे। शेर आंख ही नी खोले। खमा। अन बोंदरे ने विश्वास होयो। होयो है। कि है तो साधु। हाँ। दूजोड़ी परकमा में थोड़ो नेड़ो आयो। तीजोड़ी परकमा में थोड़ो और नेड़ो आयो। आयो। चौथी परकमा लगा। अरे। साष्टांग प्रणाम करे। हाँ, दंडवत। दंडवत नमस्कार करनारू बोंदरो शेर रे धके लोंबो होयो ने। अरे। उण शेर फट अड़बस में पकड़ियो। खमा। अन बोंदरे रे कोनों रा ढकण खुलिया। अरे। बोंदरे के रे बेटो आपे कर मौत रे मुंडे आयो रो। आयो रो। हमें ओ बैरी कदे छोड़े। अरे। अरे साधु देखने सेवियो निकल गयो थूल। थूल। हैं, साधु देखने सेवियो निकल गयो थूल। अरे। अरे बोंदरो मन में घणो पिस्तापियो, हमें घर जावणनो मूल। हमें कोई राम जी बसावे तो बच्चो परा। पण अपणे मारवाड़ में कहवत है। अरे। मारण आळे हूँ तारण आळो मोटो वे। भगवान बोंदरे ने सद्बुद्धि दीनी। अरे। बोंदरे के रे बेटे पकड़ण हारू इतो जाळ कियो। हाँ। तो अपणे कोई जाळ करो। बोंदरो है अड़बस में पकड़ीजियोड़ो होई। हाँ। बाको फाड़ हा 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 करन हस्यो। अरे। हस्यो ने शेर ने बहम पैदा होयो। खमा। शेर के रे लाखों जीव मार दिया। हाँ। शरीर माथे बाल है इतना जीव खत्म कर दिया। खमा। पण कोई जीव हसियो नी है। कोई रोयो है, कणी छोड़ावणी कोशिश करी है, कणी जोर कियो है। अरे। ओ एड़ो हसे कीकर? हाँ। तो इने पहला पूछो परो, हाँ। पसे डाडो मा जोर देवो। पूछे रे बोंदरा, अरे। एड़ो हसे कीकर? हाँ। एड़ो राजी कीकर होयो? अरे। अठे थारो ब्याव को है, शादी को है, हाँ। अठे थारी मौत है। अरे। बोंदरे के आ तो थे कहूँ को, मने कास में दिए ज्यों दिए मारी मौत है। घोड़े चढ़ी आई है। तो एड़ो राजी केन होयो? हाँ। बोंदरे कह्यो, मैं कोई रावते जी जैड़ों ने गुरु किया। हाँ। जको खमा। के मारे गुरु महाराज मने कह्यो। अरे। कि बेटा मौत नेड़ी आ जावे। अरे। थने पतो लाग जावे। खमा। कि मौत हमें नेड़ी है। हाँ। तो कदी रोजे मती। अरे। परो जाई नरक द्वार में। खमा। उठे कीड़ों री कुंडे कीड़ा थने परो खाई। अन शेर कोन ढीला मेलिया। अरे। के थारे गुरु महाराज भले कई कह्यो? खमा। बोंदरे के हाँ कह्यो। हाँ। कई कह्यो के बेटा मौत नेड़ी आवे। अरे। तने पतो लाग जावे। खमा। तो कदी दांत मती भीड़ दे। अरे। परो जाई घेटे रे जमारे में। जमारे। घेटिये ने कुत्तो लारू पकड़ी ने। बेटो दांत पीड़ पण मुंडे मैं को करे। अरे। दांत मती पीड़जे, परो जाई घेटिये रे जमारे में। खमा। के थारे गरु भळे कांई कयो? अरे। बोंदरे के हां कयो। कयो, कयो। कांई कयो? के बेटा मौत नेड़ी आवे। हां। तने पतो लाग जावे। अरे। तो जोर मती करजे। हां। परो जाई मगरमच्छ रे जमारे में। अरे महाराज। तो के थारे गरु भळे कांई कयो? हवे, हवे। बोंदरे के हां कयो, कयो। हां। कांई कयो? के बेटा मौत नेड़ी आवे, पतो परो लागे। हां। तो खूब परा हसणा। अरे। देखो अमरापुर में धसणा। शेर हमजियो कोनी। खमा। शेर के रे बोंदरा, 3 दिन होया। हां। मने भोजन मिलियो कोनी। मारो गोंठो भेळो हो गयो। अरे। थूं पकड़ाए तो ही मारे गोंठे उतरे कोनी। अन थारे कहणे हूं बोंदरा हूं ही परो हसूं तो? अरे। तो के आपणे दोयों री हाथ परो वे। हां, होंगो, होंगो। दोई भेळा भेळा अमरापुर में परा जाऊं। धसो। शेर हमजियो कोनी, बाखो फाड़ हा, हा, हा किया। अरे। अन बोंदरो हड़बस में निकलियो, धूड़ थारे लारे। खमा। हागे गूंदे री डाल जान बैठो। अरे। आंखों सोळे न बोंदरो रोवे। रोवे है। शेर के रे बेटे, रोणो हो जठे तो हसियो। हां। अने हमें हसण नी जगह रोवे है। शेर के रे, उठे जान क्यों रोवे? हां। बोंदरो के पकड़ीजन सूट गयो जके रो रोणो को आवे? हां। तो केणो रोणो आवे? ओ तो के। बोंदरो के मने रोणो इण बात रो आवे। अरे। कि हूं राम जी हूं प्रार्थना करूं। खमा। भगवान नूं प्रार्थना करूं। अरे। हे भगवान, थारो जप करे, तप करे, थारे आड़े साधुड़ा माळा फेरे। फेरे है। थारो भजन करे। हां। एड़ा साधुड़ा थारे घरे आवण ने खपे। अरे। अने बोंदरे शेर ने कह रे, थारे जेड़ा पाखंडी भगवान रे घरे जावण ने खपे, जके रो मने रोणो आवे है। अरे थे।